हो अमित। हाँ। तो हनी जे शहरवन में रह के अइले ओने भैया है जे मुंबई ब्रांड, तू है जगह दिल्ली ब्रांड। तब बताही ई स्वाद हले पॉपकॉर्न और बेबी कॉर्न में? हाँ। बैगन। आय? ये जे खुला आसमान। ये ऐसन जगह पे ऐसन भुट्टा खाए मिला। पिकनिक करेला सब गांव जाए। जवार के ये सब महत्वपूर्ण रेयरेस्ट थिंग है जी। और जहाँ भी रहो, वहाँ से याद करो। वीडियो के शेयर, कमेंट, लाइक करो, सब्सक्राइब और फॉलो भी करो। यह हरियाली है। माने प्रकृति के चलते कितना आदमी मर गए। हाँ, तब हाँ जी, जम्मू कश्मीर आ पहल जीवन से हाथों चल गए अय्या, एकर आनंद जे है से कि घूमने लगी है। समय पहलगाम से कम है। कम है। मौसम तो सही। तो ये सब के आनंद जे है से कि गांव वाला आनंद कहीं नहीं रहा है। और एगो कहावत भी है, जैसे एगो नहीं कहावत है कि दही चू थी हिंदू और मुस्लिम वाला, वो कहावत आ जाए। छोटका छोटका। इसका कैसा ले बोलती का याद कहीं ना। अरे हले। सबे बारात आ सबके तोरा तो कैला है जखने से कुछ करना ना धरना हो। आ देखी रगड़ रगड़ के तो खाए भोरू नहीं ना। खैला लो, नहीं भोरू ही खा के नहीं। हम जोगाड़ में कि अब रात के नहीं खाइए। पनीर अब ले के वो बेच देते जाके। सही कल के करी। पनीरवा जाई हाँ, फुरा दे। हाँ, हाँ, हाँ। भुटवे में इतना सोथरा पुर के खेती। तोनी के कोढ़ियाई में देख रही है ना, जर गेले ने भुटवा हो, आधा जर गेले, आधा पकबो नहीं केले। ई सब कर द, करा द, बिहार के रास्ता बता द, गढ़ल घास के खबैया। तोनी अबरी से हमरा नहीं बोले है भुट्टा उट्टा घरी तोनी के पकाने बना उकाना हो नहीं खाली। उतरो अच्छे थोड़ा आवे ले ले। अरे तो तू काल होल कि चल भुट्टा खाए लगी। खाए ला कहली तक- पकाना है। खाल कहली तक मैंने भंसिया नियर हम बना के रखबे, तू खैमी हो? अरे तो जरा कि जे चीज मिल जुल के आवा- काम कर। जरा जे चीज या आवा बोतल उहे वाचियो। करते। आपको पकाने में परिपूर्ण है, हम थोड़ा बहुत खाने में परिपूर्ण है। खाने में परिपूर्ण तो के दे रहा है हैं?